आज शुक्रवार दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री पंकज धीरुभाई भायानी यांच्याकडने आजची भोजन सेवा देण्यात येत आहे त्यानिमित्तानं बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र नंददीप फाउंडेशन यवतमाळ समस्त भायानी परिवाराचे शतश आभारी आहे जय हिंद जय गाडगे बाबा ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैवतेन गन्तव्यं ब्रह्मकर्मसमाधिना अहं वैश्वानरो भूत्वा प्राणीनां देहमाश्रितः प्रा पचाम्यन्नं चतुर्विधम् ब्रह्मार्पणम् ब्रह्म ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यम्